आया तू भी हकीम नहीं। रात दिसा त अम्मा केड़ी दवा थी तैयार करे, जाहिरी अखड़ियों बूटे करे, अजीब आवाज करण लगो। अम्मा महसूस करे मुझो बचड़ो निंड में आ, ॾेढड़ी अख सां ॾिसे पयो। अम्मा महसूस कयो त बचड़ो आराम में आ। अम्मा देर न कई, वुज़ू करे मुसल्लो विछाए रब जे दरबार में बीही रही आ। याद रखी छॾ, ज़मीन तो उड़ामण जे लाइ जहाज खे परन जी ज़रूरत हुंदी आ, पखीअ खे परन जी ज़रूरत हुंदी आ। हे जेको मुसल्लो थो ॾिसी न, हे जेको मुसल्लो थो ॾिसी, इन में टायर भी कोन्हनि के, इन के पर भी लगल कोन्हनि जेके नज़र अचनि, पर इहो मुसल्लो अहिड़ो आ, जहाज जॾहिं परन सां उॾामंदो आ त मुंहिंजा दोस्त अज़ीज़ ग्राउंड पोज़ीशन ते मौजूद कोन हूंदो आ, जिथे हूंदो आ उते हूंदो आ। पखी जॾहिं उॾामंदो आ जिथे हूंदो आ उते हूंदो आ। लेकिन ही मुसल्लो एडी ताकत वारो आ, जॾहिं न हिन ते मदीने वारे जो आशिक बीहंदो आ, दुनिया ॾिसंदी आ त साम्हूं बीठो आ, पर हकीकत में उहो यार जे हुजूर में बीठो हूंदो। हिन मुसल्ले के अल्लाह एतरी ताकत अता फरमाया, हिन मुसल्ले के अल्लाह एतरी हिम्मत अता फरमाया। बस रुगी खुदा जे वास्ते इन मुसल्ले सां प्यार करे ॾिस, इन मुसल्ले सां प्यार करे ॾिस। पर कीअं? रुगो काबे अॻियां जे सखणा सिर झुकन, भली एहराम उजरा ॿीहर पिया ॿधजन, चुमजे चाउठ सुहिणे रसूल जी, रोज़ा पिण रखजन, हज भली हज़ार कजन, पर पवित्र जा थई दिलनि ते। ओ बुलिया जे रब नु मिलण चाही त खोल अंदर दी कोठी, जॾहिं मुसल्ले ते बीही, जिस्म तुंहिंजो रुगी न हुजे, जिस्म तुंहिंजो मुसल्ले ते हुजे, ऐं तुंहिंजी जान पंहिंजे यार जे दरबार में हुजे। मां नथो चवां जीअं सुणे लतीफ़ फरमायो, जा जा पसी पाण खे जा जा पसी पाण खे ता ता नागे निमाज़, जा जा पसी पाण खे ता ता नागे निमाज़, हे सभई बियाए साज़त हां पो तकबीर चो। जा जा पसी पाण खे, जा जा पसी पाण खे ताता नाहे सुजूद, जा जा पसी पाण खे, जा जा पसी पाण खे ताता नाहे सुजूद, विञाए वजूद तिहां पो तकबीर चो। जॾहिं मुसल्ले ते बीहे, जॾहिं मुसल्ले ते बीहे, दुनिया ॾिसे मुसल्ले ते बीठो आ, दुनिया ॾिसे मुसल्ले ते बीठो आ। तुंहिंजा पेर मुसल्ले ते हुजनि, पर तुंहिंजी दिल यार जे दरबार में हुजे। हा मुंहिंजा दोस्त अज़ीज़, इहा ॻाल्हि ॾुखी न आहे, इहा ॻाल्हि सवली आ। लतीफ़ सरकार फरमायो के वेझड़ा बि दूर भी औदास परी के चढ़न नचते के बिसरन नबूर, जियम में गुंडी पूर तियम सिबाना सुपरी। अल्लाह जे कामिल वली तुंहिंजा पेर मुसल्ले ते हुजनि, पर तुंहिंजी दिल यार जे दरबार में हुजे। हा मुंहिंजा दोस्त अज़ीज़, इहा ॻाल्हि ॾुखी न आहे, इहा ॻाल्हि सवली आ। लतीफ़ सरकार फरमायो के वेझड़ा बि के वेझड़ा बि दूर भी औदास परी के चढ़न नचते के बिसरन नबूर, जियम में गुंडी पूर तियम सिबाना सुपरी। अल्लाह जे कामिल वली भिट ते वेहण वारे बादशाह ॿुधायो आ, मामिलो सॼो दिल जो आ। छा जो मामिलो आ?
नमाजू क्यों पढ़ पर हिकड़ी नमाज अब जे कदे ओहा रूह वारी पढ़ी त तोखे ख़बर पवे त मुसल्लो परवाज कियां कदो आ। याद रखी छद मुझो मदीने जो साईं परे ना है। मुझो मदीने जो साईं गाला मदीने जो साईं थध लगी थव या गर्मी मुझो मदीने जो साईं परे ना है पर गौर सां बुध मुझो मदीने जो साईं वेझो भी ना है। आका परे त ना है पर आका वेझो भी ना है। कियां बई गालियूं हन हा जेके दिल जो कनेक्शन मिलाईंदा हन उन्हनि खां परे ना है। जेके नमूने बाजी कंदा हन उन्हनि जे वेझो ना है। एकड़ो शेर उर्दू में पढ़ा न कहीं से दूर है करीब की बात है न कहीं से दूर है मंज़िल ना कोई करीब की बात है। अरे जिसे चाहे उसी को मदीनो परे ना है पर मदीनो वेझो भी ना है। जे अंदर में दर्द जे अंदर में दर्द तो दवा परे ना है। जे दर्द ना है तो दवाई ना है। पहरी दर्द पैदा कर दवा पाण ही मिली वेंदी। ऐ मुंहिंजा दोस्त अजीज अला केड़ी गाल पे कयम चरियो माण्हू अला किथों को काने हलियो विस अर्ज पे कयम तवज्जो कर मुखा न विसरंदी तव्हां के याद तो ॼारियां। याद रखो जेको न पंहिंजे मुर्शिद सां प्यार कंदो आ मुर्शिद जी निगाह उन खां परे न हुंदी आ इंशाअल्लाह ताला। ऐं याद रखी छॾ मुर्शिद सां प्यार जी हिकड़ी निशानी पक्की रखी छॾ जंहिंते न पंहिंजे पीर जी निगाह हुंदी उन जे ज़ुबान मां गंदो कलाम न निकिरंदो पक समझी छॾ। अज़ीज़ाने मन अर्ज पे कयम ओहा औरत वेचारी मुसल्लो विछायो बचड़े दिसण शुरू कयो दिसां मुझी अम्मा छा थी करे। अम्मा अल्लाह जे दरबार में मुसल्लो विछाए काबतुल्लाह दे मुहड़ करे बरकातू नफिल शुरू कयो आ। नफिल पढ़ी करे सलाम वराए मदीने दे मुहड़ करे चवे थी आका ओ मुझा सोना आका जहड़ी आया तेड़ी तुझे बानड़ी तुझी उम्मत्याणी तुझे करीम रब जी बानड़ी मुझा आका के जियादो हथड़ो को न टंगियो आ। अल्लाह शफात जो कलमदान तो मुस्तफा खे दिनो आ। ओ मुझा महबूबा करम थे अल्लाह जे दरबार में सजदा भी करे रही आ। मदीने वाले मीर जा वास्ता भी दई रही आ। मुझो बेनियाज़ रब ओहो आ जेको ऐलान कंदो आ जडे मुझा दोस्त अजीज बुत खाने में वेही करे या सनम सदण वारो निंड जे झूठे में भुलजी चवे या समद मुझो रब चवे जी चवे हो मुझो अल्लाह बेनियाज़ा जेको भुलजी सद करे अल्लाह उनके जी चवे। बुधा जेको रोई सदड़ो करे रब कबूल कंदो या कोन कंदो। हा मुझा दोस्त अजीज अल्लाह जे दरबार में रोई दुआऊं थी घुरे अख सां लगी मुझे आका करीम फरमायो ऐ अल्लाह जी बानी तुझा गोढ़ा मुझे रब कबूल करे छड़िया। तुझा गोढ़ा मुझे बेनियाज़ रब कबूल करे छड़िया। हाणे तू रुगी मिट्टी के हथ लाए मिट्टी बादशाह दे मोकली दी त अल्लाह उन मिट्टी मां बोन के शिफा दई छड़ी दो।
अमड़ जी अख खुली वई जी अख खुली अल्लाह जो शुक्रानो अदा थी करे मुसल्लो मथे खणी मिट्टी जी चपटी खणी कागर में बंद करे जी कख ठाहे बोआ ये कख ठाहे तैयार के बच्चो घड़ी खन जागो निंद्र चे वई नढड़ो बारा जी सुबह जो थियो अम्मा के चवण लगो मुजी अम्मा वायदो कयो हई हा बच्चा फिक्र न कर नमाज पढ़ वायदो पूरो थी कया बचड़े नमाज पढ़िया अम्मा ओहो कख दिनवा बचड़ो कख खणी वनी लाइन में बीठो आ बादशाह पांचे कुर्सी ते चे बैठो आ मानू ईंदा वया लाइन हलंदी वई दवा दींदा वया पैसा वठंदा वया अजीजा ने मल इश्क में घारी छो जी मुल्लन वाला कम हे पिता इशारा दे कमाल आया महफिल मदीने जी यो पेट ता है जे ख्वार ओ लगी तुझी तारा जन के दुनिया में ओहे दीवाना लगी तुझी तारा जन के दुनिया में ओहे दीवाना मुझे महबूब जा थई मस्ताना लगी तुझी तारा जन के बचड़ो बचड़ोनी कतार में बीही वयो मानू असरो सांचे बीठा बादशाह के दींदा वया बादशाह अल्लाह जो नेक साले होयो उन जो ईमान होयो कहजी न कहजी दुआ अल्लाह अघाईंदो कोन को त ईंदो जे दुआ जे करे रब मुखे शिफा अता फरमाईंदो जेको भी अचे दवा दे पैसा घणा हेतरा खणदो वञ बादशाह दवा दे निहारे पुछण लगे दे खबर मुजी शिफा आहे दवा जवाब नाहे ईंदा वया हलंदा वया जी ओ चोॾींहं जो चंड बचड़ो अची वयो बादशाह निहारे सोच में पइजी वयो माण्हू त घणा पर हिन जो को मटु ई कोन्हे मुझा दोस्त अजीज जे वजूद में हलाल जी कमाई होंदी आ अल्लाह उन जे चेहरे में नूर पैदा फरमाइंदो आ उन जे अखिन में अल्लाह मुझा दोस्त अजीज जलवा पैदा फरमाइंदो आ उन जे जुबान में मुझो अल्लाह असर पैदा फरमाइंदो आ उन बचड़े दे निहारे बादशाह चयो दवा आंदी थई हा बादशाह मुखे दे बादशाह हथ में दवा खणी चयो दे खबर घणा पैसा खपन निहारे चवे तो बादशाह मुझे अम्मा मनो करे छलिया बादशाह चयो अम्मा छाजी मनो कया चवे तो बादशाह मुझे जी जल अम्मा मनो कई त बादशाह के दवा दी जा बादशाह पैसा पूछे चे जा बादशाह अगु में दवा खा अगर तो के शिफा रब दे त बाद में जेको दिल चवई ओहो दई छड जा अल्लाह जे ज़ात फरमायो वमन यत्तक़िल्लाह यजअल लहू मखरजा व यरज़ुक़हु मिन हैसु ला यहतसिब वमन यतवक्कल अलल्लाह फहुव हस्बुहु इन्नल्लाह बालिगु अम्रिही कद जअलल्लाहु लिकुल्लि शैइन क़दरा ऐ मुझा दिल पर सब कुरान में लिखियो पियो थई सोने के खोल त सही न दिल बर के सीने सा लाए त सही न पढ़ियल होया अण पढ़ियल एकड़ी गाल बुधज इन सजण साईं जे चेरे फकीर जी अण पढ़ियल होई परवाह नाहे पढ़ियल होई अल्हम्दुलिल्लाह जॾहिं न कुरान के खोली तरुगी हिकड़ो तसव्वुर कर ॾिस त दुआ तुजी उन जो उन मन कबूल थे थी या नथी थे वजीफो रजे मुकामन में वजण वारो न खूह जे चिल्ले वारो न हाणे चिल्लन वारो ज़मानो वियो हींअर ओधर जो सौदो न आहे नकदी सौदो आ अल्लाह फरमाए तो ॾींदो वञ वठंदो वञ
जॾे अल्लाह जो सुहिणो क़ुरान आॾो रखी हिकिड़ो तसव्वुर ज़हन में आणींदो कर ही उहो रब जो क़ुरान आ जंहिंजे हरफ हरफ खे मुझे मुस्तफ़ा जे लबड़न मां चुमियूं ॾेई आयो आ। बस ॿियो कुछ भी तसव्वुर न कर। ओ मक्के वञण वारा, ओ मदीने वञण वारा जॾहिं न मक्के पहुचंदो हई चांद जी बाज़ी लगाईंदो हई हिजरे अस्वद खे चुमी ॾियां छो हिकिड़ो दफ़ो मुझे मुस्तफ़ा चुमियो आ। तुंहिंजे घर में जेको क़ुरान पियो आ इन जे हिकिड़े हिकिड़े हिकु अखर मुझे मुस्तफ़ा जे लबड़न खे 1000 दफ़ा चुमी ॾिनी आ या न ॾिनी आ? जवाब ॾे। लतीफ़ सरकार तो तोखे ॾसियो वञी छो वणकार वञी छो वणकार अदा तू हित न गोली हो तखे लिको की न लतीफ़ चे पारो चो बेपार थी सती मधु संदरो बिरत पिनल सीपार तेहा पोइ निहार ततो में तेरो दोस्त जो ऐ सिंधी खुश नसीब लतीफ़ के पढ़। लतीफ़ तो के चयो आ त तू मक्के मदीने वनी न वनी रुगी हिते ही कौन कहता है कि वो रहते हैं मदीने में गलत कहते हैं। मेरे आका तो हमेशा रहते हैं आशिकों के सीने में। इन अंदर जी कोठी खोल अजीजाने मन अल्लाह जे कुरान के जॾहिं आॾो रखी बस रुगी तसव्वुर कर त काबतुल्लाह वारे हिजरे अस्वद के हबीबन हिकु दफ़ो चुमियो आ जान कुर्बान कबी आ त चुमी ॾियां। रब तुंहिंजे घर में जेको कुरान मोकिलियो आ हिकु हिकु हरफ मुझे मुस्तफ़ा जे ॿिन्ही लबड़न खे ज़ुबान खे 1000 दफ़ा चुमियूं ॾिनियूं। अबू बकर सिद्दीक़ जे लबन खे चुमियो, उमर फारूक जे लबन खे चुमियो, उस्मान ज़िन्नूरैन जे लबन खे चुमियो, अलीउल मुर्तज़ा शेर खुदा जे लबन के चुमियो, इमाम हुसैन के नेज़े ते भी लबन के न कुरान चुमियो आ। तो हिकड़ो तसव्वुर करे पढ़ इंशाअल्लाह तुझो बेड़ो पार थी वेंदो। यकीन रख मुलो न थी चखाऊ न थी होते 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 चखाऊ न थी। बहरहाल मां अर्ज पे कयो तो मुझा दोस्त अजीज उन्हनि नौजवान नंढड़े बादशाह के चयो बादशाह मुझी अम्मा मनो कईया। गाल इते पहुती आ न गाल धमे न छॾींदुमि। अम्मा मनो कईया कहिड़ी? अम्मा चयो बादशाह के चइजा बादशाह दवा पहिरीं खा, दवा पहिरीं खा, अगर शिफा मिले त पैसा भी ॾिजां न त न ॾिजां। बादशाह निहारे चवे थो जेको भी आयो आ उन दवा ॾिनी आ खाइण जो मुतालबो कोन कयो आ। यकीनन उन्हनि खे दवा ते यकीन कोन हुयो, हिन खे यकीन आ तॾहिं त चई रहियो आ। मुझे बेदिया ज़रब फरमायो व मय्यत्तक़िल्लाह टाइम तहां जो ओवर मां चरियो माण्हू बिहारे को व मय्यत्तक़िल्लाह यजअल लहू मखरजा। अल्लाह फरमाए जेको मां रब खां डिजंदो आ मां अल्लाह उनखे वाटू खोले ॾींदो हां। सब कंहिंजे लाइ वाट न खुलंदी, अल्लाह खां डिजण वारे जे लाइ वाट खुलंदी। इहे न त तौबा अल्लाह ताला रहम फरमाए। कंपनी सां कमिटमेंट करे छॾ, बीमार मरे त उको ई मरे, मुंहिंजा 2.5 लाख ठहनि। मुसलमान डिज अल्लाह जे खौफ खां डिज, इहे नकुली दवाऊं लिखण खां डिज। बेशक गरीब नथो ॾिसे पर मुंहिंजो रब ॾिसी रहियो अथई। इन गरीबन जे लाइ कंपनी के राजी करण जे लाइ इंसान जे जान सां खेडण वारा हिकड़े मिंट ला जरूर सोच या तुझी दौलत जेका चवी तो मुझा बच्चा अयाशी कन, अयाशी ऐं सुकून दौलत में ना है, जन के मुझो रब दींदो आ सुकून उन्हनि वटि ई हूंदो आ। हुआ लखे रुपया थो कमाई, हुआ 1,000 कमा, पर अल्लाह जे खौफ वारो कमा, गरीबन जे जान सां खेदी न कमा। खुदा जो खौफ रखी इंसान सां हमदर्दी करे कमा। मुझो अल्लाह तुझे 1000 में एतरी ताकत दींदो जो लखन में भी एतरी ताकत कान हुंदी।
अज़ीज़ाने मन जै वक्त में उन न्याणीअ जे बचड़े चयो बादशाह दवा पहिरीं खा अगर शिफा मिले बाद में पैसा। बादशाह हथ में दवा खणी दवा सा ॻाल्हायो दे खबर उन दवा मां आवाज आयो ऐ बादशाह मां अहिड़ी दुआ सा गॾु आई हां मूंखे त छा पर जेके नाकारा दवाउनि जा ढेर करे छॾिया अथई अॼु जंहिंमें हथ विझंदे मुंहिंजो रब तोखे शिफ़ा ॾेई छॾींदो। याद रखी छॾ जॾहिं न तुंहिंजी दवाऊं कम न कनि त पक समझ जा त दुआ में मुंहिंजी रब शिफ़ा रखी आहे। अमेरिका में न, इंग्लैंड लंडन में न, ऐं मुसलमान पैसे वारो त इंग्लैंड लंडन ग़रीब काॾे वेंदो चओ मदीने वारे घोट खे सॾड़ा कंदो। ऐं मुंहिंजा दोस्त अज़ीज़ इलाज कराइण सुन्नत आहे ज़रूर कराए। मथड़े में सूर पवई इलाज कराए, बीपी हाई थी इलाज कराए, ब्लड प्रेशर घटि थिए इलाज कराए, पर हिकिड़ो कम पहिरीं कर कहिड़ो मुंहिंजे मदीने जे साईं फरमायो आ त सदको मुसीबत खे टारींदो आ। सदको मुसीबत खे बचड़े के बुखार थे या घर में को बीमार थे पहिरीं सदको कढ जेको रब ॾियई उहो कढ। कंहिं ग़रीब के कंहिं यतीम के कंहिं मिस्कीन के खाराए पोइ वञ दवा वठण। ॾिस त नंढड़ी गोरीअ मां रब तोखे शिफ़ा ॾे थो या नथो ॾे। ऐ मुसलमान हेॾे निहार हीअं मुंहिंजे आका करीम मदीने जे मीर ॿ आंगुरियूं पंहिंजो हवा में हिलाए पंहिंजे सहाबा के फरमायो अन वकाफिलुल यतीम। मुंहिंजे आका फरमायो हेॾे मुंडे निहारियो सहाबा निहारियो। हुजूर फरमायो हे ॿ आंगुरियूं अलॻि थी सघनि थियूं। सहाबा चयो या रसूल अल्लाह नथियूं थी सघनि। मुंहिंजे आका फरमायो जेको न कंहिं यतीम खे अल्लाह अल्लाह जेको न कंहिं यतीम जी संभाल कंदो जेको न कंहिं यतीम खे खणी अॻिते हलंदो मां मुस्तफ़ा ऐलान थो कयां क़यामत जे ॾींहुं मूंसां ईअं गॾु हूंदो जे मुंहिंजूं ॿ आंगुरियूं गॾु हली रहियूं। ऐ मुसलमान गरीबन जी खिदमत कर, यतीमन जी बिलखुसूस बेवह औरतुन जी संभाल कर। इहो इंतजार न कर त तुझे दर तो को अचे। खुदा जो खौफ इन के चइबो आ त तू तलाश कर, पान के छुपाए लिकी तलाश कर। बेवह औरतूं कहिड़ियूं हन, गरीब कहिड़ा हन, यतीम कहिड़ा हन। पोइ जेको न रब ॾिनो अथई भला ॿियो न रुगी हिकिड़ी मानी कंहिं यतीम खे ॾे उन जी दुआ थिए रब बेड़ो पार करे छॾे। मुझा दोस्तों ही जेको इस्लाम मां ॻाल्हि पे पूरी करे वठां। बादशाह सलामत जीअं उहा दवा खाधी अल्लाह उनखे शिफ़ा ॾिनी। उन बेवह औरत के बादशाह घुराए ऑफर कई दौलत खपई त दौलत ॾे, जेका कुछ खपई त ॾे, पर जे तू कबूल करी त मां तोखे महल जी राणी भी बनाए छॾियां। याद रखी छॾ मुसलमान उन बेवह औरत पंहिंजे बचड़े के हराम लुक़्मे खां बचायो। मुझे बेनियाज़ रब उन मिस्कीन बेवह औरत के बादशाह जे महल जी राणी बनाए छॾियो आ। ओहो यतीम बचड़ो जेको कंहिं निहारींदो हो उहो यतीम बचड़ो अॼु वज़ीरन जे अॻियों अॻियों हली रहियो आहे। इहो करण वारो केर आहे? छो त वमन यतवक्कल अल्लाह फहुव हस्बुहु। अल्लाह चए थो मूं ते तवक्कल कर, मां अल्लाह तुंहिंजे लाइ काफ़ी हां। बस तू रुगी सच्चाई कर, ठगी न कर, धोखो न कर, ॿिए जो हक़ न खा, नमाज रोज़ा भले कर, पर इन्हनि में कमी कोताही थींदी त माफ़ी जी गुंजाइश अथई। पर जे गरीब के दुख आई त माफ़ी जी गुंजाइश कान। कहीं मिस्कीन जो हक खाधी माफ़ी जी गुंजाइश ना है। कहीं बेवह औरत के तंग कई माफ़ी जी गुंजाइश ना है। कहीं यतीम जो माल चोराई माफ़ी जी गुंजाइश ना है। इन करे जे चाही तो त खुदा राजी थे ऐं मदीने जो घोट राजी थे त अल्लाह जे मखलूक जी खिदमत कर। मुझा दोस्त अजीज औलिया अल्लाह सजी जिंदगी अल्लाह जे मखलूक जी खिदमत कई। लतीफ जो बैद चवी उठा त अल्लाह जे वलियन जे ला लतीफ जो अकीदो चाहे बुधाई। लतीफ फरमायो वण था में वो कन, वण था में वो कन, पर पाण न खा इन पंहिंजो।
प्यार छाड़ धूणा धार सहल के दिल लतीफ बेचारन बण भरियो बरी भरन फायदे कारण ॿियनि जे जेके अल्लाह जा वली हूंदा हन उहे रातिन जूं रातियूं जागंदा हन कंहिंजे लाइ पंहिंजे लाइ न अल्लाह जे मखलूक लाइ ख़ैर जूं दुआऊं घुरंदा हन छो त मुंहिंजे मदीने वारे जा दीवाना हन मुंहिंजे मदीने जो साईं आधी आधी रात जो जागी रोई पंहिंजे गुनहगार उम्मत लाइ दुआ घुरंदो आहे उन मुस्तफ़ा जा जेके दीवाना